Audio Jungle. Welcome to my YouTube channel Tamanna Kumawat official. तो कीकर हो आप सब जणा? I hope बढ़िया रेवोला। तो थे सोचता रेवोला कि आज व्लॉग में आ इतनी तैयार क्यों हुयोड़ी हूँ। तो वीडियो शूटिंग रे वास्ते रेडी वी हूँ और इण ड्रेस रो पूरो लुक मैं थाने बताऊँला थोड़ी देर बाद में, क्योंकि कैमरो पकड़न वास्ते कोई है कोनी, तो वो मंजू आ रही है 5 मिनट, तो पछे उन्हें कैमरो पकड़ाई ने बताऊँला। और आ ड्रेस मैं खुद सीली हूँ और आस्तीन में थोड़ी हटके डिजाइन डालने सीली हूँ, कुछ अलग टाइप री। और ड्रेस कटू आई मने, इनो लिंक आपने इंस्टाग्राम माते मिल जावेला। इंदिरा क्लोथ स्टोर है पेज रो नाम, कुशालपुरा में आयोड़ी है आ दुकान। तो आपने मैं पूरो एड्रेस मेंशन कर दूँ और इंस्टाग्राम माते इनो लिंक भी मिल जाएगा आपने, है नी। तो मैं सील रही हूँ अम्ब्रेला घाघरो, तो म्हारी लंबाई है 36, तो 36 लंबाई, 3 इंच पट्टी और 11 इंच कमर ले ली हूँ मैं। कमर म्हारी 35 आवे, बट अबे मैं प्रेगनेंसी हिसाब हूँ कमर बढ़ भी सके, घट भी सके, कुछ बोल नी सके, इन वास्ते थोड़ी एक्स्ट्रा ही लूँ मैं। तो टोटल मैं लंबाई 50 ले ली हूँ नी, 50 लेने यूँ डबल फोल्ड कर दी हूँ। तो अबे अटू ओ एक कॉर्नर आपा उठावाला और इने यूँ कर दोला, फोर फोल्ड वे जाई त्रिकोण में, त्रिकोण में रखो। तो अबे मैं लेऊला अटू 11 इंच, मतलब 10.5 इंच लेऊला, आधो इंच तो सिलाई में वगैरह जरूर हैला। तो देखो आधा इंच कमर ले ली हूँ मैं। ओटू निशान लगाई ने आपा लवाला ताकि आगो पाछो नी वे। 10.5 इंच ले ली। 11 इंच में यूँ कियो तो कि आधो इंच एक्स्ट्रा रेवे तो अपन कोई तकलीफ नी है। अच्छा कम पड़ जाए तो आपा कपड़ो कटू लावा। तो 10.5 माते वो कमर रो अपन निशान लगाई दियो। और अबे अपन लंबाई है 36 इंच, 36 इंच प्लस 3 इंच पट्टी, 36, तो 39 रेवेला अपन, मतलब 39 इंच। तो 39 इंच आवे है अटे। ओ देखो, 39 इंच आवे अटे। तो आपा काई कराला, कोई अटू लेवे नाप, पर आपा नाप पहले ले लियो आपा अटे भाई, तो अपन बराबर रह जाए कपड़ो सेट। अबे आपा लोला अटू, ताकि एक लेवल में आ जावेला। कमर आपा बाद में कट कराला, कोई पहला कट कर लेवे कमर, पछे अटू नाप लेवे, आपा लेवाला अटू। तो अटू अपन कितो आवे देखो, 10.5, अटू क्लोज ला। तो 10.5 देखो कमर आई गई है, आ देखो 10.5 कमर और 36 इंच और प्लस 3 इंच ऐड करनो तो 39 इंच। तो रेगो टोटल, ओ देखो, मतलब 39.5 माते आपा निशान लगावाला, 39.5। तो पूरो 39.5 माते निशान लगावनो, ठीक है। एक मिनट, अटे आए। तो मैं पकड़ियो निशान है। पूरो मन दिखाई, अटे दिखाई जटे मैं अटे, यूँ राख। बंद कर, बल्कि चालू कर। तो 39.5 माते निशान लगाई दियो आपा। तो अबे पहला इने कटिंग कर लाला। और अबे अटे जॉइंट डालनो पड़ी अपन। कपड़ो बहुत सारो पड़ियो है आपा कने, तो टेंशन वाली बात है कोनी। तो अब आपा डालांला जॉइंट, इने डबल फोल्ड कर दियो। वो देखो, और एक आइडिया मैं बताऊं, यो ऊपर लेवा जण आपा ने ठा नी पड़े कि कितो कट कर, तो आपा इने नीचे राखने भी कर सका। ओ देखो, तो अपन नाप ठा पड़ गो। ऊपर राखा जणे कणे कणे कई अपन ठा नी पड़े, कंफ्यूजन रह जावे। तो इजी तरीको बताऊं यूं करनो। ओ देखो, अपनो जॉइंट तैयार है। और थोड़ो आधो इंच एक्स्ट्रा ही लेनो, क्योंकि सिलाई में भी जावेला, पछे अपन कम नी पड़ जावे इन हिसाब। तो मैं आधो इंच एक्स्ट्रा ही लियो। और अबे जो अपन कमर रो निशान, तो अटे आपा कमर काट लो। तो वो रेगो अपन अम्ब्रेला घाघरा कटिंग कंप्लीट। अबे काटाला आपा चीन, लेपो काटाला, कोई लेपो केवे, कोई चीन केवे। काटाला। अबे आपा चीन काटाला, आपा इन बचिया कुचिया टुकड़ा में ज काट दाला, क्योंकि वो कपड़ो क्यों वेस्ट करनो जबकि इमे रह सके, पाछो अपनी वेस्ट कपड़ो जाई इन वास्ते। तो मैं 40 इंच लंबाई री काटूला, अगर एक्स्ट्रा रेवे तो बस बाद में कटिंग भी कर सका, मैं मारे नाप रे हिसाब हूँ। तो आ देखो, 4 इंच चौड़ाई लूला। 4 इंच चौड़ाई और 40 इंच लंबाई। तो अबे काटू मैं ब्लाउज, और ब्लाउज रो मैं ऑलरेडी फर्मो राख्या करूँ। तो ब्लाउज रो लंबाई है 15 और चौड़ाई है 11 इंच और गलो है धके रो 6 इंच, 6 इंच गलो है और पाछो अटू है 6.5 इंच, 6.5 इंच है। और इमे ज मैं पट्टी काट दूला। तो 15 इंच इन वास्ते लियोड़ो है कि पट्टी काटा तो अपन कम नी पड़े। तो तो काट लिया आपा गलो और अब 15 इंच लियो तो 15 इंच थोड़ा अपन 15.5 इंच ले ला ताकि कम नी पड़े। अपन 15.5 इंच ले लियो और पाछे 3.5 इंच री अपन निचली पट्टी राख ला ताकि सिलाई में विलाई में जाई तो अपन टेंशन नी है नी। तो आगलो भाग कट रेगो, अबे काटना बैक साइड रो। तो मैं एक ही फर्मो काम चलूं। फर्मो मारे हाथ रो काटेड़ो, पर मन फर्मो चाहिए कि अपन ने नाप लेनी जरूर कोनी, फटाफट काटे चल छुट्टी। तो वो देखो। तो इण टाइप री ब्लाउज डिजाइन बना रही हूँ, फोन में देखने, मने भी नी आवे, फोन में देखने फर्स्ट टाइम ट्राई कर रही हूँ, तो बहुत हार्ड वर्क है। ये देखो, आस्तीन है। तो देखो सा, ड्रेस पूरी कंप्लीट वेगी है सीलने। ओ मारो ब्लाउज है देखो, और इण टाइप री मैं आस्तीन सीली हूँ। आप देख सको, मैं भी फर्स्ट टाइम ट्राई करियो आस्तीन, बट कोशिश करने वाला री हार नी रेवे, आ तो ठा ईज रेवे। और बैक साइड इण टाइप रो गळो करियो हूँ मैं। मैं के डोरी रो झंझट मने पसंद नी है, इण वास्ते दो यूं डोरी बनाने लगा दी। और आप देख सको कितनी प्यारी लाग री है आस्तीन। एक मिनट मैं बताऊँ आपने। आ देखो सा, फ्रिल डालने बनाई। इमें कपड़ो बहुत ज़्यादा चाहिए, मारे कन 4 मीटर कपड़ो थो और मारे 3.5 मीटर में हो जाया करे, तो बच्या कुच्या कपड़ा रो मैं अठे इस्तेमाल कर दियो। और ओ ओइनो देखो, गोटो थो मारे कन अवेलेबल, लेस भी अवेलेबल थी, तो लेस लगाई हूँ, मतलब तुरियो वाली लेस लगाई हूँ। सबके ओप नी आवेला, बट रेडी करियो बाद में तो अच्छो हीज ओप आवे रियो है। घरे थी इण वास्ते मैं कियो आ ईज लगाईला। और वो है मारो घाघरो। तो ओ देखो फाइनल ड्रेस, कितनी फूटरी लागे ड्रेस है नी। और कपड़ो बचियो तो मैं ठाकुर जी रे भी ड्रेस सील दी, मारे मैचिंग मैचिंग ठाकुर जी रे ड्रेस सील दी। तो देखो सा, मारो ड्रेस रो फाइनल लुक कितो मस्त लागे रियो है नी। और वो ब्लाउज मैं खुद सी लियो, एक मिनट कैमरा नजदीक लेने जी। तो देखो ब्लाउज मैं खुद सी लियो हूँ, फर्स्ट टाइम फोन में देखने कुछ अलग डिजाइन ट्राई करी हूँ। वो सब देखो पूरो, वो पूरो मैं सी लियो हूँ। और इण ओढ़ना माते भी मैं कियो कि सब केवे कि इण माते मैच नी रेवेला, पर मैं कियो एक बार ट्राई करां, क्योंकि घाघरा रो कॉम्बिनेशन है, इण वास्ते लेस पड़ी थी मारे कन तुरियो वाली, तो आ इनमें लेस लगाई दी, तो लुक काफी अच्छो लाग रियो मने तो। और इनो कपड़ो भी अच्छो है। आ ड्रेस मने आई है कुशाल प्रो आई है, और आईडी मेंशन करियोड़ी है इंस्टाग्राम में, तो आपने लिंक मिल जावेला, तो वटू भी आ ड्रेस आप ऑर्डर कर सको। तो सही सही बताईजो केड़ी लागे ड्रेस और किकर सिलियो, उनो भी पूरो वीडियो है, मतलब ब्लाउज रो वीडियो नी है, खाली घाघरा रो वीडियो। तो ब्लाउज पहला मैं पूरी तरह सीख जाऊँ, तो पछे आपने भी बताऊँ कि मैं ब्लाउज किण टाइप को सिलियो है नी। तो इण ड्रेस में मारो लुक केड़ो लागे कमेंट बॉक्स में जरूर बताईजो है नी। तो वीडियो बनाई ने कंप्लीट होएगा और थाकगा। अब आजकल लोकेशन वीडियो बनावणा री बारे कर दी, क्योंकि वटे अच्छो वीडियो आवे, खुलो खुलो ही, मतलब बस उजालो टाइप वीडियो आवे, तो इण वास्ते वटे और फटाफट बनाए, क्योंकि कोई वीडियो बनावतो देखे जो मने आवे हरम, सही केवूँ तो। तो अबे जाऊँ ऊपर जावां हाँ, कपड़ा चेंज करना है।